संगवारी हो, सोचो, मउहा जैसे बिनत हन ना, उसने हमन ला मउहा बिनत बिनत एको ठो पैसा के रुख रहतिस, ओइसने गिरतिस। एको ठो पैसा के रुख रहतिस। पैसा ही पैसा होगा। ये क्या है? ये तो टट्टी है। साले जोन जोन मन आज ना मउहा बिने बर कतरात हे ना, तेहू साले मन आतिन ना, पैसा बिन बिन के लेतिन कैसे। अरे भाई, नाकाबंदी लग जातिस घर घर में एकर तो पूरा। सोच सकत हे ना कि का हालत होतिस ते। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी। यही नहीं, अभी और सुनिए। हे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, आज मैं ना मउहा बिने बर आए हूँ और आप मन ला बता दूँ कि मोर पाछू एती ना शिशुपाल पर्वत हर हावे और एती छोटे-छोटे जंगल मन हे और ये तरफ जो है ना, ये तरफ उड़ीसा और छत्तीसगढ़ के जो बॉर्डर है, वो हर हावे। तो मोर गाँव है ना, मतलब समझ जाओ कि लास्ट में हावे छत्तीसगढ़ के जो बॉर्डर के एकदम लास्ट में। तो ओकर वजह से ना एती हमर तरफ जंगल एरिया है, तो मउहा वगैरह मन ज़्यादा रहिथे, तो फिर मउहा वउहा कभू कभार बिने जाए बर लाग जाथे। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। भगवान है कहाँ रे तू? तो आज पहली बार लाइफ में फर्स्ट टाइम एक्सपीरियंस कह सकत हो कि ऐसे वीडियो बनाए बर तो कई बार आए हूँ, लेकिन ना मउहा बिने के उद्देश्य से आज पहली बार आए हूँ। तो चलो मउहा बिनथन यार। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। संगवारी हो, कोनो मउहा बिने के मशीन नहीं आए हे का यार, कि सीधा मतलब ऐसे मढ़ा दे तीर में, ओकर बाद बिन बिन के लान के सीधा टुकनी में लान के मढ़ा देतिस, कम मजा आतिस। तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ? तुमन का सोचथो, कमेंट जरूर करहो यार। एक ठन मउहा ए दे, एक ठन मउहा ए दे, अउ बाकी हरे हा दे। अब बताओ, इसने गिरथे का, हैं? एके सार गदगदात एके में गिर जातिस, त फेर रोपट के धर लेतेन सब ला। ये कहाँ के अलग-अलग गिरत हे सब। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये? संगवारी हो, मउहा बिनई ह तो दुख नहीं लागे, लेकिन दुख कब लागथे जानत हो? जब मउहा बिनत बिनत इसे बैठे रहबे ना, तो कोई जगह में ऐसे लस ले बैठबे तो चूतर में हुप ले गड़ जाथे ना एको ठो खूंटी ह। वहाँ कसम सबसे ज्यादा दुखदाई ओहर रथे यार। हाँ भाई, कैसी लगी? आ गया स्वाद? तुम्हर साथ एको बार होइसे का, मोला कमेंट करके जरूर बता, ठीक है? मोर साथ तो अक्सर होथे भाई, काबर कि झिटका झिटकी मन ऐसे लगे रहथे ना, तो फिर समस्या हो जाथे यार। एती के तो खतम हो गे, देह बाँच गे। एदे मेर, एमे कैसे नहीं गिरे? ये चार रुके का, चार में मउहा थोड़ी गिरी। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। मउहा बोले? अच्छा, अच्छा, मउहा, यह चार है। चल, चल, ठीक है। अब चार में सोचो, मउहा गिरे के चालू हो गया, कैसे होई? इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। है नहीं, मउहा आज कम गिरे यार, लेकिन अब बिनना तो पड़ही भाई, काबर कि आज दांत में धरे के आथे साले, सब कोई हाथ में धरथे, मउहा पता नहीं कैसे दांत में धरथे हैं। ते दांत में धरे, तब जब दांत में छोड़ही, त फिर ओला बिनबो यार। ये बड़ी अच्छी बात कही आप। आज वैसे धूप नहीं आए हे, तो ओकर वजह से गिरे नहीं है। तो यार धूप आथे ना, फिर हालत खराब भी हो जाथे, जानत तो। संगवारी हो, एक ठन, एक ठन गिरत रहथे यार, हालर बागिर एके सार गदगदात नहीं गिर जातिस यार एक जगह में, है ना, बिने के झंझटेच खतम। अब देखो, मउहा च रुके ना, काय कोसम मउहा है, मउहा है। तो यार देखो, अब यहाँ तो गिरेच नहीं, अब एमे कैसे बिनो मैं? मउहा मन ह गोटे खाड़े गिरत हे कोई कोई जगह, ऊपर से पान पत्ती में तोपा जात हे, सब अंग लेंटर करा दो जैसे लागत हे। अबे साले, जो माफ करना, मैं जो तमीज, तमीज से। गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। सब अंग लेंटर करा देथे, कहाँ के मउहा बिने के टेंशन नहीं कि अउ कछु के टेंशन नहीं, सीधा सुखा के निकलतिस इहाँ ले, सीधा लेतेन दुकान। पैसा ही पैसा होगा। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। मउहा बिने घनी का सबले ज्यादा दुखदाई है, जानत हो? साले मउहा बिनत रहबे ना, तो ऐसे बैठे रहबे, त बहक ले चूतर ले पाथे ना, तेई साले सबसे बड़ा दुखदाई है। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। अउ यार समझ नहीं आए कि साले चूतरे ल पहिने त ऐसे करके ना कभू कभू तो पीठ अंग खुसर जाथे, जानत हो, वो सबसे बड़ा दुखदाई रहथे भाई, चूतर अंग निकल जाथे ना, वो सबसे बड़ा दुखदाई रहथे। तो ऐसे कभू झन होना चाहिए काकरो साथ में। आंखी मा फूले मउहा फूल, झरे फागुन मासी वो, चल बिने बर जाबो मउहा, संगी बेरा पहाती। त संगवारी हो, अभी तो मउहा नइ गिरिस यार ज़्यादा, काबर कि ज़्यादा आज धूप नइ करे हे ना, तो ओकर वजह से मउहा नइ गिरिस हे, काबर कि ठंड में ज़्यादा नइ गिरे यार। तो आज सिर्फ आधा बोरा होइस हवे, तो अब उतने लेके अभी मैं घर जात हूँ और फिर बाकी ला ना घर के मन बिन के लाही। तो आज के ब्लॉग यहीं समाप्त करथन संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, और अपन ध्यान रखे करहू। और छोड़ो यार, चलो अगले ब्लॉग में मिलते हैं, तब तक के लिए जय हिंद, जय जोहार, वंदे मातरम, शब्बा खैर।